मातेवाच्या 9व्या अध्यायांत तुमचो मेस्त्री सुंकांगारा आणि पातक्या सांगता कथा जेवता कित्याक म्हणून फारिजेवानी जेजूच्या शिसांग सवाल केले ऐकून जेजून होजया प्रवादीच्या 6व्या अध्यायांतले 6व्या ओळींतली म्हाका जाय दया बलिदान न्हय म्हणली उतरां जाप जावन दिल्ली. आज परत ताच्या शिसांच्या साब्बताच्या पाळपा विशांतल्या सवाला की जेजू हीच जाप दिता. फारिजेवांचे सवाल शिसांनी कोणश्यो केल्ल्या विशीं वा भूक तांबयल्ल्या विशीं नासली. बगर तांणी कणशी कुंटुल्ल्या वरवीं साब्बता दिसा वावर केल्ले बरी जालो. आनी साब्बता दिसा वावर आडवारलेलो आसता तांणी साब्बत मोडलो म्हणलो अपवाद शिसांचेर फारिजेवांनी घालो. फारिजेवांनी साब्बता दिसा इतल्यो गजाली आडवारलेल्यो आसल्यो की चढून 30 आणि 9 म्हण्यांच्यो आडवारलेल्यो कर्ण्यो तांच्या मिश्नांत वाचूंक मेळटात. जेजू मात्र आपल्या अधिकारा बरीत उतरांनी आणि शिकवणेन आपले शिस निर्दोषी म्हणून रुजू करता आणि आपणूच साब्बत असो धनी म्हणून स्पष्ट करता. ह्या खातीर जेजू लेवी शास्त्राचे पुस्तक 20:4-8 आणि सामुएलीच्या 1 हांतल्यो गजाली उल्लेख करता. कशें देवाचो तेल आयलोलो दावीद रायान बुकेवेळी देवळांतले आडवारलेले उंडे केले की कशें साब्बता दिसा देवळांतले याजकच काम करूंक शकतात गी आणि ते निर्दोषी उरले गी. तसे आपले शिशी निर्दोषी म्हणून जेजू शिकयता. साब्बत असो धणी जेजूची अधिकारा बरीत शिकवून साब्बत दिसा सहित दयाळा एक चढ वस्तू दिता.